जय श्री राम। 5 जनवरी के पवन सिंह के बर्थडे रहे, ये पूरा दुनिया जानता, आप लोग जानता नहीं। आज 7 जनवरी है। 7 जनवरी के उनकर पत्नी ज्योति सिंह के बर्थडे है। ना ही ज्योति सिंह पवन सिंह के बर्थडे विश के लिए रही, ना ही पवन सिंह ज्योति सिंह के बर्थडे विश करिए। पीछे कारण आप लोग जानते हैं। खैर वीडियो का मैटर ये नहीं है, वीडियो का मैटर कुछ और बा। आपसे आग्रह करते नहीं कि अगर आप हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो प्लीज चैनल सब्सक्राइब करके बड़का बिहारी के सपोर्ट करिए। अगर आप वीडियो के फेसबुक पेज पर देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर जा। जी हाँ, पवन सिंह के पावर स्टार भोजपुरी के दर्शक कहेलन, भोजपुरी के श्रोता कहेलन, तो कुछ लोग के बहुत बुरा लागेला जे पवन सिंह के विरोधी बा। आज साबित हो गई बा कि पवन सिंह के पावर स्टार काहे कहाला। आज पवन सिंह के पावर के पूरा दुनिया देख रहा बा। जी आप सब जानते नहीं जा कि बॉलीवुड के बादशाह खान कहाए वाला शाहरुख खान, जेकर गाना 1 नंबर पर ट्रेंड करते रहे, जो ना गाना के जो ना फिल्म के ना जाने कितना बड़ा बड़ा लेवल पर एडवर्टाइजिंग हो रहा बा। शाहरुख खान के गाना के हटा के 2 नंबर पर करके पवन सिंह अभी 1 नंबर पर ट्रेंड कर रहा म्यूजिक सेक्शन में। ये बहुत बड़ा बात बा कि वो हवा के रुख मोड़ सकता, कब्बो नहीं के मोड़ सकत। हवा जब रुख मोड़ी खुद मोड़ी। पवन नाम भी बा और पवन जैसन काम भी बा। खैर जौन पवन सिंह के विरोध करे खतरा पैदे भइल बड़न तो उनका के पूरा दुनिया समझा देवे तब उनका समझ में ना आई। ये तो हमनी के का समझा पाइब जा। आज पूरा दुनिया पवन सिंह के पावर के ताकत देख रहा बिया कि खुद के लिए गाना गावल, जौन गाना के नाम बा 5 के नाचे है, खुद अपना लिए गाना गईलन और वो गाना 5 से 6 घंटा में म्यूजिक सेक्शन में 4 नंबर पर डायरेक्ट ट्रेंड करे लागल और 2 घंटा बाद नाउ पेज पर नंबर 1 पर ट्रेंड करे लागल। और उहे शाहरुख खान के गाना हटावे के ना जाने कितना लोग प्रयास कैलस, ना हटा पाए। लेकिन पवन सिंह से जा टकराव रहे और जैसे पवन सिंह से टक्कर भइल, शाहरुख खान फेंका के 2 नंबर पर आ गिलन और पवन सिंह 1 नंबर पर ट्रेंड करता। नहीं, बहुत बड़ा बात बा। ये बहुत ज्यादा पावर चाहिए जो शाहरुख खान जैसे स्टार के हटा देवे उनका पोजीशन से। आज दुनिया यह बात के मान ले हो कि पवन सिंह के लेवल के कोनो स्टार है ये नहीं खन। पवन सिंह के टक्कर देवे वाला भारत में कोनो स्टार अभी तक नहीं खन। बाकी विदेश के तो हमनी के जानते नहीं जा तो का बात करे के बा। लेकिन भारत में पवन सिंह के रोके वाला अब कोनो स्टार नहीं खन। ये चीज एकदम तय हो गई बा। बाकी आप लोग गाना के बहुत ज्यादा सपोर्ट करते नहीं जा, बहुत ज्यादा प्यार देते नहीं जा। आप लोग के बहुत बहुत धन्यवाद बा कि अपना स्टार के इतना ज्यादा पसंद करते नहीं जा, अपना भाषा के इतना ज्यादा सपोर्ट करते नहीं जा। आप लोग के हमारी वीडियो कैसा लगा हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। बाकी भैया के बर्थडे भी सब लोग के लिए 2-4 गो भोजपुरी कलाकार के छोड़ दिया होता, जिकरा जैसे मौका मिलल बा। कुछ लोग डिजिटल प्लेटफॉर्म के माध्यम से कैले बा तो कुछ लोग उनका बर्थडे में जाके बर्थडे विश कैले बा और बहुत बढ़िया से बर्थडे भी बीत गई बा। और भैया आप सबके खतरा धन्यवाद एक पोस्ट भी कैले बड़न कि हमार बर्थडे बहुत अच्छा से बीतल बा और हमारा चेहरा पर जो मुस्कान बा सब आप लोग के दिन बटे आज हमार दिन बना देनी जा। आप लोग ओकरा खतरा धन्यवाद भी कैले बड़न। तो जाके उनकर फेसबुक या इंस्टा पर आप लोग चेक कर सकते नहीं जा कि अगर आप अपना पावर स्टार से प्यार करने तो वो आपसे कितना ज्यादा प्यार करेला।